संत जोहन कर सुसमाचार अध्याय 14 पद संख्या 6 से 14 तलुक। यीशु उकर से कहलक, डहर और सच्चाई और जीवन मोहे हिको। मोर बेगर केहू बाप ठिन जायक नहीं पारबाई। अगर तोहरे मुखी जानता तो मोर बाप केहू जानता, और एखन ओके जानल और ओके देखा। फिलिपुस यीशु से कहलक, हे प्रभु, हमरे के बाप के दिखाई दे, हमरे ले इतने हैं ढेरे आहे। यीशु उकर से कहलक, हे फिलिपुस, मैं इतना दिन से तोहरे संगे आहूं, तबियो हूँ तोय मोके नी जानिस। जे मोके देखे वो बाप के हूँ देखे, तभियो तोय काले कहिस कि हमरे के बाप के दिखाओ। का तोहरे विश्वास नहीं करल कि मैं बाप में आहूं और बाप मोर में आहे? मैं जे शिक्षा तोहरे के देवत हूँ वो मोर अपन शिक्षा ना लगे, पाहे मोर में रहे वाला बाप अपन काम करेला। मोके विश्वास करा कि मैं बाप में आहूं और बाप मोर में आहे, नहीं तो काम मन कर चलते मोके विश्वास करा। मैं तोहरे से सचे सचे कहत हूँ कि जे मोर ऊपर विश्वास रखेल, ई काम जे मैं करत हूँ ओ हो करी, पहे इकर से हूँ बड़का काम करी। काले मैं बाप ठिन जात हूँ, जे कोन में तोहरे मोर नाम से मांगबा मैं उके पूरा करबो, जेकर से बेटा कर चलते बाप कर महिमा प्रकट होक। अगर तोहरे मोर नाम में मोर से कोनो मांगबा तो मैं उके पूरा करबो। ई होलक प्रभु यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार। दुलारे माय बाप भाई बहन मन, जे यीशु ख्रीस्त क्रूस कर ऊपरे हमर ले लहू बहाले, मरैन के जीत के 3 दिन पछे कब्र से जी उठले, ओहे जी उठल यीशु ख्रीस्त ऐस कहत हैं, डहर और सच्चाई और जीवन मोय हेको। कहे कर माने होलक यीशु ख्रीस्त हमार स्वर्ग जाए कर डहर ही कहीं, वो हमार अमन और चैन कर डहर ही कहीं, सलसत जिंदगी जिए कर डहर है कहीं, हंसी कर डहर है कहीं, खुशी कर डहर है कहीं। आई सोचे कर बात है कि हमें जे डहर में हमें हिठो थी, का वो यीशु ख्रीस्त का डहर है के कि पाप कर डहर है के? अगर यीशु ख्रीस्त का डहर ना लगे तो ई पाप कर डहर होए पारेला, लड़ाई कर डहर होए पारेला, झगड़ा कर डहर होए पारेला, निंदा शिकायत कर डहर होए पारेला, नाना प्रकार कर हिसंगा पटका कर डहर होए पारेला, हाड़ी दारू पिए खाए कर डहर होएला। का ई हमर डहर आनेस कर डहर तो ना लगे? ई सर्वनाश करे कर डहर तो ना लगे? अगर यहे डहर में हमें हिटते रहा, यीशु ख्रीस्त का डहर के छोड़ के यहे डहर में आगाते रहब, अगुआते रहब, रेंगते रहब, तो ये हमार जिंदगी के बर्बाद कर दी, ये हमार घर के सर्वनाश कर दी, ये हमार समाज के टूटे फटाई दी, ये हमार मंडली के एक दिन विनाश कर पासे पहुंचाई दी। सेकर लेन हमरे मन के रोज कर जिंदगी में, जिंदगानी में यीशु ख्रीस्त कर डहर के धारेक लगी। यीशु ख्रीस्त कहे ना कि मैं सच्चाई है को, उकर पाछे हिते खोजले झूठा लबरा, निंदा शिकायत और नाना प्रकार कर अनेक बात के हमरे मन के छोड़े खोई। सच्चाई का डहर में चलले दुख हुई, तकलीफ हुई, खिलपैत हुई, काकर यीशु कर पाछे हेठे खोजले ससाई झेलके लगी। काकर यीशु ख्रीस्त का डहर क्रूस का डहर है के सच्चाई का डहर है के। आई यीशु ख्रीस्त कहे ना मैं जीवन है को, मोर जीवन है के, मोर जिंदगानी है के, मोर जीवन मोर ना लगे, ई यीशु ख्रीस्त कहे कहें, ई यीशु ख्रीस्त है कहें। सेकर लेन मोर जीवन के धर्म ग्रंथ अनुसार चलाइक लगी, राखेक लगी, पवित्र बनाइक लगी। सेकर लेन ये सोच के ई मोर जीवन है के जे लिखे चाहबो, जे लिखे खोजबो, जे लिखे मन मर्जी उके अगुआबो कहे, ई गलत बात है पारेला। काकि मोर जीवन, तोर जीवन, मोर जिंदगी, सबकर जिंदगानी यीशु है कहें, तो जिंदगानी के जीवन के यीशु है के कह के विश्वास करके जियक लगी। सो भर इस महामारी में एक दूसरे ने हमें विनती करब, परमेश्वर सबकर जीवन के बचाए रखो। आमीन।